Free Fire, Free Fire, Free Fire, Free Fire, Free Fire, Free Fire खेलेगा। बाबा, बाबा, खेलेगा बाबा, खेलेगा बाबा, भारी समस्या हे बाबा, मोर समस्या के समाधान कर दे बाबा। ये कइसे भीतरी में खुसर जात हस? ये भीतरी में नइ खुसरात हे बाबा, तोरे जय हो, जय बाबा, जय। खेलेगा फ्री फायर बाबा, जय। खुश रह, खुश रह। का बात लेके आए हस? का समस्या लेके आए हस, बता। बाबा, भारी समस्या हे, देखा तो, वो कोन टूरी सूरी तो मोला ये देवा। छोटे बात लेके आए हस, रा, जाप करन दे। अलख निरंजन, बाबा मोह मारे मंजन, फ्री फायर खेलेगा, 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 स्वाहा। बाबू। फ्री फायर नहीं खेलेगा। मोर बात ला सुन, ये समस्या लेके आए हस, हाँ। ये समस्या ल मैं हल करत हँव तोर। रास्ता म जाबे, तोला सुंदर टूरी मिलही, देखते देखत पट जाही। जा, लेकिन ओह खर्चीली रही। अउ सुन, गजब बेइज्जती है। बहुत खर्चीली रही। भाई एवं बहनों, लेकिन मोर जेब ला तो बाबा जी देखत हो तुमन, ए दे सफ्फा त कहाँ खर्चा पूरा सखिया ओकर म हे। बाबू, मोर तो पैसा लागही। तू अपन ला पहिली जुगाड़ कर डारत हस, मोर बर कइसे होही मोर? मैं तो कहत हँव डहर तोला मिलही कहिके। डहर म कइसे पैसा मिलही? पैसा नहीं गा, टूरी, टूरी। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। त मोला तो देहेच बर लागही बाबू। हाँ, दिहाँ, दिहाँ, ओकर बर करे बर का लागही तेला बतावा मोला जल्दी। खेलेगा बाबा की जय। चोरी करके कछु कर, कछु काम कर, तेकर आधा पैसा मोला देहे बर लागही। का काम करिहाँ? जा, आजकल धान होय, काकरो धान ला चोरा। ठीक कहा, त खेलेगा बाबा की जय। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। सुना, मैं हाँ आत हँव, तुम्हार पैसा ला 50-50। जा बेटा, जा। तो जय हो, जय हो, जय हो, जा, जा, तोर मनोकाम पूरा होही, जा। जय हो बाबा की, जय हो, जय हो, जय हो। हाँ का बाबा? बता ना। सुन ना का। बता। मैं काय कहत रहें? हाँ, कइसे कहत रहे का तो? तोर तो बिहा सिहा कर डारे मस्त। हाँ। अब पोठा डारे, अब हमू मन के मोरो बिहा सिहा करा देते कहत रहें। तो कर देबो ना का बाबू, जब पैसा रही तो का? पैसा का दुकाल, ओतके ओतके डोली खेत के धान ला पैसा ना आनबे। त नाती हे त तैं नहीं खर्चा बोड़ी करबे का? हाँ रे, नहीं हे बेटा, त कहाँ ले करबो रे? तो खर्चा बोड़ी करके करबो। अभी धान बेचे 1.5 लाख के, तेकर पैसा कहाँ गे? अजी पाए नहीं हे ना पैसा ला। त पाहा तो ही पैसा के मोर बिहा कर दहा। हाँ, ले कर दो। सही मा? हाँ, कर दो। सही? हाँ। मजा आ जाएगा। त सुन, सुन, सुन। ले बिहा करबे तो हाँ, हाँ। तोर तैं मोर बर नोनी ले खोजबे, ठीक? हाँ, पूरी हाँ। खोजबे। तो मैं तो खोज, हाँ। हाँ, तैं खोजबे। बिहा कहाँ से तैं जेला कबे तेला मैं बिहा करहूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं खोज, हाँ। पक्का? मैं खोज, हाँ, पक्का। वादा? वादा। पक्का वादा? पक्का। हाँ। अउ आन तान टूरी के चक्कर में नहीं रहा, जेला कबे तेला मैं बिहा करहूँ। हाँ, वाला चक्कर में नहीं रहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मैं तो खोज ले। जाना का। अरे, रुको ना। नहीं तो बैठे मैं आत एक दाना। कोन गाँव के जी? तोला पहली बार देखत हँव इहाँ। पहली बार आत, पहली बार नहीं देखबे। अच्छा, सुन ना, त दिखत हस भारी फिटिंग, ले ना हो जा मोर करा सेटिंग। इसने कोन प्रपोज करथे? सीधा I love you बोल सकत हस। I love you. चल हाथ पकड़। देख तो टूरा के बदमाशी ला, टूरी के चक्कर में रहूंगा, कहत रहिस देखत हस, आने लड़की ल देखत हे, अब एकर बिहा करबे नहीं करन, बड़ा बदमाश हे पूरा सारा हर। खुल्ला ते आजा बिंदास। अरे देख लिही भौजी बिगड़ जाही बात, देख लिही भौजी बिगड़ जाही बात। पुष्पा। चप्पल नहीं हे का तोर कना? पुष्पराज। हाँ, रात पहिन के आ। झुकेगा नहीं। अरे यार, अभी ले धान भरा नहीं हे, मंडी लेके जाना हवय अउ लेट भी होत ऊपर से। ए माही सुन तो, आ तो भर दे, थोड़ा पकड़े लाग देला, मंडी लेके जाना हे, धान ला पूरा नहीं होय हे। तू अपन काम ला खुद कर, मोर भात रांधे के बेरा हो गे, मैं भात नहीं रांधूं। भात ला बाद में रांध ले, पहिली काम ला करे लाग देतिया। ना हंसी कर लो जी, मैं भात रांधत। अरे सुन तो, अरे मोर बात तो सुन। त देखा संगवारी हो, दूसर के ऊपर निर्भर नहीं रहना चाहिए, अपन काम ला स्वयं अपन खुद ला करना चाहिए, जइसे मैं करत हंव। काम बुता काही मैं करे नहीं सकंव, तोरे मया के रे मारे। ए संगवारी मैं जिए नहीं सकंव। कच्छु काम ला करे बर हेच नहीं ना मन से, माही के बिना कच्छु बुता नहीं होय। माही, चल ना, करे लाग देबे काम ले यार, बहुत टाइम होत हवे, मंडी भी जाना हवे। तुंहर आँखी ह दिखाई नहीं देथे, भात रांधत हव तो काला खा के जइहा मंडी? नाश्ता कर ले, मंडी में चल ना, पहले काम ला जल्दी कर देथन, जल्दी जाना नहीं करों मैं, मैं खाना नहीं बनाहूँ कइसे, तू अच्छा रह, घर में कोई नहीं है। अरे चल ना, करे लाग दे, खेत भी जाना, ऊपर से मंडी भी जाना, लेट भी होत हवे। चल ना, करे लाग दे, चल भाई। अरे देख सुन, तैं करे लागबे, धान ला मंडी लेके जाबो अउ बेचबो, पैसा मिलही तब तो तोर भार ला हंसों ना के पगली, समझत काबर नहीं हस तैं? सित्तो मा? हाँ, ओकरे सेती बोलत हँव, चल पहले काम ला करे लाग दे, हाँ, मंडी हाँ, हाँ, चल फिर तोर बर लेथन आराम से। हाँ, त हाँ। हाँ, चल, चल। त देखा संगवारी, औरत मन ला अपन बस में करे के सबसे बड़े मंत्र, ओमन ला कछु चीज के लोभ दे देवो, सोना सिंगार, चांदी वांदी जो भी के, सट से तुम्हर बस में आ जाही। अब चला देखथन एला कैसे ठग ठग के मैं काम करवात हूँ। आवा। करत हस माही बढ़िया से। सुन, एमा धान ओमा कर देना, जल्दी से होही, समझत काबर नहीं हस। ओला करे लाग देता है, मैं एला कर देता हूँ। जल्दी जल्दी कर ना, हार्वेस्टर आतेच होही। भैया, भैया, वो खेत में पूरा ट्रिमर चला दे। ट्रिमर चला दे? पूरा मुंडा कर दे। मुंडा हर कौन? अरे मुंडा का तो सफा चातर कर देता हार्वेस्टर में। हाँ। एक काम कर, रुक, रुक। चल, चल, जल्दी आ, जल्दी आ, चला, लेट हो। अरे रुक तो साले, अभी मोर खेत सफा चातर होगे, तोला हाथ पर, चल बे। अरे भैया, चल, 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 जल्दी आ, चल। अरे छोटे, कैसे करत हस रे? चल, चल, खेत होती आगे। हार्वेस्टर चला, चल, और ले, चल, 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 छोटे, चल। भैया खेत आए के हे, लड़की त पट गे, एला घुमाए के बहाना ही लेके जात हँव, खेत में बूता करवाहूँ, मजा आही। चल चली खेत। खेत कर का होथे? अरे वही जी, हागे जाथन बाल्टी धर के। चलो। आ जल्दी आ रे। कूद। आ जल्दी आ। जल्दी आ रे। देख सको भैया, मैं सही कह रहा हूँ। हाँ छोटे, त सही कह रहे रे, हमर खेत सफा चातर हो गे हवय। अतना मुश्किल से खून पसीना एक करके मैं खेती करे रहेंव, वो खेत सफा चातर हो गे। हाँ भैया। हाँ। खेत अब सफा चातर हो गे। चल सिलाई सिला लेथन। हाँ, पौवा के हो जाही। सारा मोर खेत सफा चातर हो गे, तोर सिला सिलाय के पड़ही। अब कैसे काम आ जाके तोर भौजी ल बता तो। एक तो सोन के सांटी लेब कह रिहिस ओ। जहाँ तक तोर नजर जात हे ना, वहाँ तक के खेत अतका हे ना। अच्छा, ये तोरे? अरे ना, हाँ, वो बड़का खेत दिखत हे ना, ओकर तीर के टेपरी 10 डिसमिल कितने हे मोरे? अरे भैया, मजाक। ए, राना, राना, मजाक करत, मजाक करत, मजाक। अरे, ए रहे ना, छह सात ठे जतका दिखत हवे, ते सब ह मोरे, हो गे। जमे खेत ला भी लुआ, हाँ, ओ 10-12 लाख के धान होथे, पूरा गाँव गौटियन हमन हो गए, ट्रैक्टर फैक्टर राखे हन, गए भारी। तो अच्छा से लड़का नहीं के पटाना है ना इसे। खेत बेचता ना मन, समझे? ए, भैया काय करत हे करा? खेत अरे भारी बढ़िया हे। अभी हार्वेस्टर दो खेत में जोतवात हे, ओला फट से बुलवात हँव, अउ पूरा खेत ला चातर करवा देत हे। न गौसिया गम पाए, न कहूँ गम पाए, अउ कोन जानी काकर हे, न काकर खेत हे। अब एला चातर करवात हँव, एक, दो, तीन। लुआ के मस्त धान हे। अब ट्रैक्टर में धान जोतवात रहे हँव, त घर पहुँच गिस होही। अब वही मजा। अब पूरा जेब में आ जाही पैसा, मंडी में बेचिहँव, वो पंडित ल दहाँ, तहाँ के तो लड़की मिलही कहूँ मस्त, तो ओकर में खर्चा करिहँव, फुल सेट सही मस्त बैठ के खाहाँ, पूरा चातर हो गे, मजा आ गे। हम जात जल्दी जल्दी, वही धान पहुँच गिस होही खेत ह। ए गए, भैया खेत ला चातर कर पारे हे, तभे भैया कहत रहिस चातर कर डारे कोन खेत ला कके। मार रे रे। काय बड़बड़ात हस जी? एकर ना चला कछु नहीं, कछु नहीं। चल तोला अंते खेत ला बतात हँव, मोर अउ खेत होही। चल, चल, चल। सुन ना। हाँ। चल ना आज खेत। मैं नहीं जाऊँ होती। चल ना। नहीं जाऊँ। हँसिया ल धर ले, अउ तगाड़ी ल भी धर ले। चल धर। सुन ना, एसो धान हमन के ना बहुत अच्छा हो हे, सरना के धान हे, तो जल्दी से कटाई करना हे जाने। सही बात है। और देख के रहेंगे हमने। अरे, गिर जात हँव, तोर रहते हुए मैं गिरिहँव रे। है? अरे, हमन के धान ला कोने चोरा के ले गे हे, देख ते दे पूरा उरार उरार दे हे, देख दे जमे ला, चातर कर दे पूरा सब जगह ला। तैं तो अस देखना नहीं रहा तोला। अरे, रोज आथा खेत ला देखे, चोरा के लेगही तोला हमन काय करबो? चल बचे तेला लू भाई जल्दी, चल चली लू के लेगी, फेर चोरा ली इहू ले कोई। धर। मोला का धराथस, दे नीचे में रख ना। चल लू जमे ला। सुन ना, पूरा तो अब लुआ गे सब अंग, बाकी ला कल लाबो ले हे, एला उठाए बर ठीक हे, थ्रेसर ला लेगे मिसे बर। चल एला पकड़ अउ चली, ठीक हे। ए रे, करपा रहन दे मेर। चला। तैं कैसे गिरत हस? रुक, बता तो कैसे गिरत। अरे, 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 अरे। ऐसे गिरत हस। तोर खेत के चक्कर के मेड़ पार में ऐसे। अरे, मेड़ पार ला खजाहा के कहत रहेगा। ले, सॉरी। काय करबे ना, अभी काम बुता थोड़ा ज्यादा है। ले चला। ऐसे रे। का बताओ यार, खेत ला कोन हे कर दिस ता। साइड में रख देन, जाओ ला। बैठ। हाजी, मोर हार। तोला तोर हार के परे हवय। जा देखबे खेत ला सफा कोन लू के लेगे, सफा चातर कर दे हवय, धान वान कच्छु नहीं है ना। हाजी, उसने कोन कर दिस? नहीं पता। लेवा कुछ, हाँ, तोला पता है, हम गाँव में ना एक झन ओहे रथे बाबा, कोकरो घर के कुछ भी होथे ना, तो बाबा तुरंत बता देथे, "चला ओकरे कन बिचरवा के आबो।" हाँ। चला तो खेले बाबा कर जाबो। खेलथे वा? ओ खेलवाथे, चला तो ओकर संग सब। हाँ, चल, चल, चला छोटू, तोरे संग में बतात नहीं कर कतना है तेला। चला। हाँ, चल ना, चल देता, कोई दिक्कत नहीं मोला। चला तो चला, बताही ना, तू का बटे? चला। अलख निरंजन, बाबा मऊहा मारे न मंजन, फ्री फायर खेलेगा, खेलेगा स्वाहा। का लाड़ बाबा, फ्री फायर खेले कहत हवय? कहत यार। मूर्ख बालक, मोर तंत्र मंत्र के अपमान करथस। अभी तोला मैं सराप देता हूँ। हाँ। रुक बाबा, डिस्पोजल लेके आ अभी। ए, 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 बने दिन ना का सराप छूटिस हे, हम ही अलाउ मत सराप देवा। हम जो समस्या लेके आए हैं, तेकर बस कल तो समाधान ढूंढ देवा। रा बेटी, मैं देखत हूँ तोर शंका समाधान के। देखा बाबा, जल्दी देखा तो। पता चल गिस रे, तोर खेत के धान ला कोन चोरा के लेगिस ते हर। ओकर दू ठा दांत ह निकले हे, दू ठा कान हे, अउ नाक में दू ठा भोंगरा हे। ए बाबा, नाक से आदिस, एक मिनट रुका तो, मोर थोड़ा सर्दी हो गया, मोर नाक ले पोछन दो। ए! गजब बेइज्जती। अब बताओ। अउ सुन, अउ लंबा हे। लंबा हे? हाँ। एकर कस लंबा हे? तू ओकर ज्यादा लंबा हे। हाँ, मैं तो थोड़ा ठोसकी हवे। हाँ ना, वही हर तो खेत सफा चातर करे हे। ओकर दांत तुहर भाई सही बतात हवे। मोर भाई के दांते च नहीं जाए। कैसे नहीं, दू ठा सामने में है, मैं देखे हों ता। खरगोश कस? हाँ। फ्री फायर खेले के खेले एकर शक्ति हे बाबू। तू मन जावा घर में, फ्री फायर खेलिहा, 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 खेलिहा। हाँ बाबा, हाँ। हाँ, हाँ। ये मतलब वो जो फ्री फायर खेले को वायरल चलत नहीं मीम्स, ये बाबा के तंत्र विद्या का आय हो। हाँ, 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 एकरे छही। खेलेगा फ्री फायर। ले बाबा, मन जात हन त हे। मोर दक्षिणा कौन दी? रुका बाबा, पहले देख के आन देवा खेत ला, चातर होय ते सफा आय कि नहीं आय तेला, ओकरा देबो तोर दक्षिणा। चला। फ्री फायर खेलेगा, खेलेगा, खेलेगा। सुन, आप मस्त घर तोला लेगा, ठीक है? भैया भौजी से मिला, हाँ? ठीक? रा, रा। देख भैया भौजी मन हवय करा, तोला बाहर के कछु बात नहीं बताना, जो भी खेत सेत बेचे हन, धान वान के बारे में तोला बताए मोर कछु बात, तोला बताना नहीं, ठीक है? चला, ये देख, ये हमन के घर है, ठीक है? अउ बाकी ये देख, ये गोली बाली है ना, ये मन के। अरे छोटे, ये अबे, कोन है? ये कोई ना, मैं बतात हूँ, मैं हूँ। ए हा एक डौकी है, अउ एकरे चक्कर में हमन के खेत के धान ले सब्बो ल बेच दिस। ए, सफा लबारी मारत हे भैया भौजी हा। अभी ओ मेर कहे तेल मैं सुने हो कान के भर भर। अरे छोटे, कैसे का तोर भौजी हा? सफा लबारी मारत हे, इसना कछु हेच नहीं बात। ओए, तुम हमन बिचराए के रहना जी, बतावन तोर भाई ला। हे, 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 तेला कैसे कहा था, सोचे का 10-12 एकड़ खेत हवे, गोटिया आदमी है। ए, रुक, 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 रुक। 10 एकड़ खेत हवे, एकरे चड्डी ले बर मोर कर पैसा मांगथे, एकरे 10-12 एकड़ खेत हवे। अच्छा, ते अपन औकात दिखा दे रे, 10-10, 20-20 लाख के बात करत रहे, चड्डी लेके औकात नहीं है, वाह। तोरे मारे हमन के खेत चाकर हो गिस ना, मोर बस सोना के नेकलेस ले आगिस, जोड़ लीस नहीं ना, हाँ। तोरे मारे। छोटे, वाह। आज तैं सिद्ध कर दे, आज पूरा तैं मोर नाक ला कटवा दे छोटे। तोर कहाँ नाक चुना, तोर तो नाक हावे गा। हे, हे, एला कैसे कइसे मारा था? मोला मारा ना। बेटा। तैं कइसे मारे? कइसे मारा? एला काबर मारा था? मोला मारा ना। सुना ना, तुमन मिल के एला मारा, मैं निकलत हूँ। ए! रुक, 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 रुक। तेरी, ए भाई, बाबा। का बात हे बच्चा? मोर एक समस्या रहिस बाबा। का समस्या? मोर डौकी मोला छोड़ के भाग गे बाबा। असने चुंदी राख नहीं भागी। ये फैशन हे बाबा। सुन तो। हाँ। तोर सुवारी ह लंबा रहिस हे? हाँ बाबा। अउ सांवली रहिस हे? हाँ बाबा। अउ कनिहा वाले चुंदी रहिस हे? हाँ तो बाबा। अउ तोर घर वाले के पीठ कोरपाए रहिस हे? हाँ बाबा, लेकिन तैं कइसे जानथस बाबा? ओला मैं तो कोरपे रहेंव। ओला त तो मोला शक रहिस बाबा कि मोर डौकी ऊपर तौला तो।